आदि पुस्तक 42 पर्व। आउ मिस्र देशरे शस्य अछि एई कथा सुनी याकूब अपना पुत्र मानकु कहिले, तुमे माने काहेकि एक आरेक प्रति अनाई रहुछ? से आहुरी कहिले, देख मु सुनिली मिस्र देशरे शस्य अछि, एणु तुमे माने सेठाकु जाई आम्भ मानक निमंते शस्य किणी आण, तहरे आम्भे माने न मरी बंचिबा। अनंतर जोसेफंकर 10 भ्राता शस्य किणिबा निमंते मिस्र देशकु गले। मात्र याकूब जोसेफंकर सहोदर बिन्यामीनकु भाई मानक संगरे पठाइले नाही, कारण से कहिले केजाणी अबा एहाकु विपत्ति घटे। सेतेबेले सेठाकु जिबा लोकमानक मध्यरे इस्राएलंकर पुत्र माने शस्य किणिबा निमंते गले, जेहेतु किणान देशरे मध्य दुर्भिक्ष थिला। सेही समयरे जोसेफ सेही देशर अध्यक्ष हेबारु देशीय लोक समस्तंकु शस्य विक्रय करुथिले। तहिरे जोसेफंकर भ्रातृगण आसी तांकु भूमिष्ठ प्रणाम कले। सेतेबेले जोसेफ अपना भाई मानकु देखि चिन्हिले, मात्र सेमानक आगरे अपरिचित लोक परि व्यवहार करी कटु कथारे कहिले, तुमे माने केउठारु आसीअछ? सेमाने कहिले, किणान देशरु खाद्य द्रव्य किणिबाकु आसीअछु। मात्र जोसेफ अपना भाई मानकु चिन्हिले हे सेमाने तांकु चिन्हि पारिले नाही। तो जोसेफ सेमानक विषय जे सबु स्वप्न देखिथिले ताहा स्मरण करी सेमानकु कहिले, तुम्हे माने चर लोक, देशर छिद्र अनुसंधान करिबाकु तुम्हे माने आसीअछ। सेमाने कहिले, ना प्रभु, ताहा नुहे, आपणकर एही दास माने खाद्य द्रव्य किणिबाकु आसीअछंती। आम्भे माने समस्ते एक व्यक्तिर पुत्र, आम्भे माने विश्वास्य लोक, आपणकर एही दास माने चर नुहंती। तेबे से सेमानकु कहिले, ना ना, तुम्हे माने देशर छिद्र अनुसंधान करिबाकु आसीअछ। सेमाने कहिले, आपणकर एही दास माने 12 भ्राता, किणान देश निवासी जनकर पुत्र। आउ देखंतु आम्भ मानकर कनिष्ठ भ्राता पिता निकटरे अछि, पुणी जणे नाही। तो जोसेफ सेमानकु कहिले, आम्भे तुम्भ मानकु चर बोली जहा कहिलु, तुम्भे माने ताहा ही प्रमाण। एहा द्वारा तुम्भ मानकु परीक्षा करा जिवो। आम्भे फारोर आयुर शपथ करी कहुअछु, तुम्भ मानकर कनिष्ठ भ्राता एठाकु न आसिले तुम्भे माने एठारु जाई पारिबो नाही। तुम्भ मानक मध्यरु जणको पठाओ, से तुम्भ भाई की आणु, तुम्भे माने बंदी थाओ। तुम्भ मानकर कथा सत्य कि नाही परीक्षा हेले जणा जिवो। नहिले आम्भे फारोर आयुर शपथ करी कहुअछु, तुम्भे माने अवश्य चर अट। तहु जोसेफ सेमानकु 3 दिन कारागार रे बंद कर रखिले। पुणी तृतीय दिन रे जोसेफ सेमानकु कहिले, परमेश्वर प्रति आम्भर भय अछि, एणु एही कर्म कर, तहिरे बंचिबो। तुमे माने जेबे विश्वास्य लोक, तेबे आपणा मध्यरु एक भाई की एही कारागार रे बंद रखी दुर्भिक्ष हेतु गृहकु शस्य घेनी जाओ। मात्र तुम्हे माने अपना सान भाई की आम्भ निकटकु आण, तहिरे तुम्भ मानक कथा सप्रमाण हेले तुम्हे माने मरिबो नाही। तो सेमाने सेही प्रकार कले। अनंतर सेमाने परस्पर कुहाकुही हेले, आम्भे माने अपना भाई विषय निश्चय अपराधी अटु। से आम्भ मानकु विनती करिबा बेले आम्भे माने ताहा प्राणर व्याकुलता देखिले हैं ताहा सुनिलु नाही, तेणु करी आम्भ मानकु एही विपत्ति घटी अछि। सेतेबेले रूबेन सेमानकु कहिला, तुम्भे माने सेही बालक विषय पाप कर नाही, एई कथा कि मु तुम्भ मानकु कहि नाही, तथापि तुम्भे माने सुनिल नाही। ए निमंते देख, एबे ताहार रक्तर निकास निया जाई अछि। आउ जोसेफ जे सेमानक कथाबार्ता बुझिले, एहा सेमाने जानि पारिले नाही, कारण से द्विभाषी द्वारा सेमानक सहित कथा कहुथिले। अनंतर जोसेफ सेमानक निकटरु जाई क्रंदन कले। पुनर्बार आसी सेमानक सहित कथाबार्ता करी सेमानक मध्यरु सिमियोनकु धरी सेमानक साक्षात रे बांधिले। तो जोसेफ सेमानक पात्र रे शस्य पूर्ण करी प्रत्येक जन पटरे टंका फेराई देबाकू ओ सेमानकु पाथ्य द्रव्य देबाकू आज्ञा देले। तहिरे तद्रूप करागला। तो सेमाने अपना अपना गध उपरे शस्य नदी सेठारु प्रस्थान कले। मात्र उत्तरीबा स्थान रे जणे गधकु आहार देवा निमंते पट फिटान्ते अपना टंका देखिला, कारण पट मुहरे टंका थिला। तहे से भाई मानकु कहिला, मोर टंका फेरी आसी अछि, एही देख ता मो पटरे अछि। एणु सेमानकर हंसा उड़ीगला।
ଆଉ ସେମାନେ କମ୍ପିତ ହୋଇ ଏକ ଆରେକ ପ୍ରତି ଅନାଇ କହିଲେ, ପରମେଶ୍ୱର ଆମ୍ଭମାନଙ୍କ ପ୍ରତି ଏ କି କର୍ମ କଲେ? ଅନନ୍ତର ସେମାନେ କିଣାନ ଦେଶରେ ଆପଣା ପିତା ଯାକୁବଙ୍କ ନିକଟରେ ଉପସ୍ଥିତ ହୋଇ ଆପଣମାନଙ୍କ ପ୍ରତି ଯାହା ଯାହା ଘଟିଥିଲା ତାହା ସବୁ ତାଙ୍କୁ ଜଣାଇ କହିଲେ, ଯେଉଁ ବ୍ୟକ୍ତି ସେହି ଦେଶର କର୍ତ୍ତା, ସେ ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ ଦେଶର ଚର ଜ୍ଞାନ କରି କଟୁ କଥା କହିଲା। ତହିଁରେ ଆମ୍ଭେମାନେ ତାକୁ କହିଲୁ, ଆମ୍ଭେମାନେ ବିଶ୍ୱାସ୍ୟ ଲୋକ, ଚର ନୋହୁଁ। ଆମ୍ଭେମାନେ 12 ଭାଇ, ସମସ୍ତେ ଏକ ପିତାର ସନ୍ତାନ। ଆମ୍ଭମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଜଣେ ନାହିଁ। ପୁଣି କିଣାନ ଦେଶରେ ପିତାଙ୍କ ନିକଟରେ ଆଉ ଏକ ସାନ ଭାଇ ଅଛି। ସେତେବେଳେ ଦେଶର କର୍ତ୍ତା ସେହି ବ୍ୟକ୍ତି ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ କହିଲା, ଏହା କଲେ ଆମ୍ଭେ ତୁମମାନଙ୍କୁ ବିଶ୍ୱାସ୍ୟ ଲୋକ ବୋଲି ବୁଝିପାରିବା। ତୁମ୍ଭେମାନେ ଆପଣାମାନଙ୍କ ଏକ ଭାଇକି ଆମ୍ଭ ନିକଟରେ ରଖି ଆପଣାମାନଙ୍କର ଗୃହର ଦୁର୍ଭିକ୍ଷ ହେତୁ ଶସ୍ୟ ଘେନିଯାଅ। ପୁଣି ଆପଣାମାନଙ୍କ ସାନ ଭାଇକି ଆମ୍ଭ ନିକଟକୁ ଆଣ। ତେବେ ତୁମ୍ଭେମାନେ ଯେ ବିଶ୍ୱାସ୍ୟ ଲୋକ, ଚର ନୁହଁ, ଏହା ବୁଝିବା। ତହିଁରେ ତୁମ୍ଭମାନଙ୍କ ଭାଇକି ତୁମ୍ଭମାନଙ୍କୁ ସମର୍ପଣ କରିଦେବା। ପୁଣି ତୁମ୍ଭେମାନେ ଏ ଦେଶରେ ବାଣିଜ୍ୟ କରିପାରିବ। ଅନନ୍ତର ସେମାନେ ପଟ ଖାଲି କରନ୍ତେ ପ୍ରତି ଜଣ ଆପଣା ଆପଣା ପଟ ଭିତରୁ ଟଙ୍କା ପୁଡ଼ିଆ ପାଇଲେ। ତେବେ ସେହି ସବୁ ଟଙ୍କା ପୁଡ଼ିଆ ଦେଖି ସେମାନେ ଓ ସେମାନଙ୍କ ପିତା ଭୀତ ହେଲେ। ତହିଁରେ ସେମାନଙ୍କ ପିତା ଯାକୁବ କହିଲେ, ତୁମ୍ଭେମାନେ ମୋତେ ପୁତ୍ରହୀନ କରୁଅଛ। ଯୋସେଫ ନାହିଁ, ସିମିଓନ ନାହିଁ, ପୁଣି ବିନ୍ୟାମିନକୁ ମଧ୍ୟ ଘେନିଯିବାକୁ ପାଞ୍ଚୁଅଛ। ଏହିସବୁ ସିନା ମୋହର ପ୍ରତିକୂଳ ହେଉଅଛି। ତହିଁରେ ରୁବେନ ପିତାଙ୍କୁ କହିଲା, ମୁଁ ଯେବେ ତୁମ୍ଭ ପାଖକୁ ତାକୁ ନ ଆଣେ, ତେବେ ତୁମ୍ଭେ ମୋର 2 ପୁଅଙ୍କୁ ବଦ୍ଧ କରିବ। ମୋ ହସ୍ତରେ ତାକୁ ସମର୍ପଣ କର, ମୁଁ ତାକୁ ପୁନର୍ବାର ତୁମ୍ଭ ପାଖକୁ ଆଣିଦେବି। ତେବେ ସେ କହିଲେ, ମୋ ପୁଅ ତୁମ୍ଭମାନଙ୍କ ସଙ୍ଗରେ ଯିବ ନାହିଁ। ତାହାର ସହୋଦର ମରିଅଛି, ସେଇଟି ମାତ୍ର ବାକି ଅଛି। ତୁମ୍ଭେମାନେ ଯେଉଁ ପଥରେ ଯାଉଅଛ, ତହିଁରେ ଏହାକୁ ଯେବେ କୌଣସି ବିପଦ ଘଟିବ, ତେବେ ତୁମ୍ଭେମାନେ ମୋତେ ଶୋକରେ ଏହି ପକ୍ୱ କେଶରେ କବରକୁ ପଠାଇବ।